वन विभाग पेड़ मन के सुरक्षा बर बनाए हे, लेकिन राजनांदगांव गंडई के डिप्टी रेंजर मुकेश दुबे शासन के नियम के लगातार अनदेखी करत हे। ग्रामीण मन मुकेश दुबे के कार्यशैली ले खासा परेशान नजर आथे। वन विभाग के अधिकारी ले ग्रामीण अब आर-पार के लड़ाई लड़े बर तियार हे। आप मन ल बता दन, कटंगी के किसान जगमोहन पटेल अउ समस्त पटेल समाज द्वारा करे गए शिकायत के संबंध म वन विभाग द्वारा पेशी बुलाए गए रहिस, जिहां एसडीओ वन विभाग मौजूद नइ रहिस। रेंजर ह बताइस के कोनो कारणवश एसडीओ मौजूद नइ हे। ग्रामीण मन एसडीओपी गंडई अनुराग झा ले लिखित शिकायत करे हे, जेन म डिप्टी रेंजर मुकेश दुबे के द्वारा किसान मन ला लगातार धमकी दिए जाए के बात लिखे गए हे। कर्मचारी के ऊपर तत्काल एफआईआर कर कार्रवाई के मांग करे गए हे। आज हमारे पार्षद था, उसके साथ में भूपेंद्र पटेल, वो भी सब्जी का बेचता है महाराज, 25 काटने से। तीन पीढ़ी के लकड़ी हे, ये भवन, ये तीन पीढ़ी के लकड़ी हे। ओला हमन ह खिड़की, दरवाजा ऐसे करके बनाए बर हमन बढ़ई पास भेजेन। वो ह मुकेश दुबे ह रोड में पकड़ लीस। पकड़े के बावजूद धमकी चमकी लगा के 50,000 रुपया दुबे ह ले लीस, बढ़ई के। बढ़ई के लीस। हाँ, बढ़ई के ले लीस, हैं। अब ओला हमन ह, लकड़ी त हमर ए, बढ़ई हमर ए, ओला पटेल समाज बरार के वो पैसा ला हमन ह 50,000 पैसा ला ओखर वापिस करेन। ये दुबे बढ़ई के। गाड़ी में कहाँ पकड़िस हे? नरोदी के पास।